धरती आबा भगवान बिरसा मुंडा के जीवन म बनत हावे फिल्म माटी पुत्र बिरसा बलिदानी। छत्तीसगढ़ी सिनेमा म अब अपन पेन पुरखा के सुरता अउ उंकर बूता ल जनमानस म बगराए खातिर सिनेमा के निर्माण होए बर लगे हावय। इही ओढ़र म मिले आरो के मुताबिक धरती आबा भगवान बिरसा मुंडा के जीवन म एक छत्तीसगढ़ी फिल्म बनत हावय, माटी पुत्र बिरसा बलिदानी के नांव ले। श्रीनिधि फिल्म प्रोडक्शन हाउस के बैनर तरी बने ये फिल्म के निर्माता हवय खेमराज बाकरे, लेखक अउ निर्देशक हीरा मानिकपुरी हवय। पाछू दिन भगवान बिरसा मुंडा के 150वीं जयंती के मउका म फिल्म माटी पुत्र बिरसा बलिदानी के फर्स्ट पोस्टर लॉन्चिंग गरियाबंद के मैनपुर म करे गिस, जेमा माई पहुना के रूप म छत्तीसगढ़ फिल्म विकास निगम के अध्यक्ष सुश्री मोना सेन शामिल रिहिन। भगवान बिरसा मुंडा ऊपर बने ये पहली छत्तीसगढ़ी फिल्म होही। मिले आरो के मुताबिक माटी पुत्र बिरसा बलिदानी म अहम किरदार म नजर आही आकाश सोनी अउ काजल सोनबेर। येकर अलावा एमा कई नामी थिएटर कलाकार मन के शानदार अदाकारी देखे ल मिलही। फिल्म के शूटिंग गरियाबंद के सुदूर अंचल म चलत रिहिस हवय। बताय जावत हे कि फिल्म के कहानी म दू बखत के किस्सा ह पसलोर पाही। एक तो बिरसा मुंडा के क्रांति अउ संघर्ष के वीर गाथा, अउ दूसर कोत आज के बेरा के नायक ह आदिम समाज के डहर चलती थाह लेवत दिखही। अंग्रेज शासन अउ जमींदार मन कोति ले आदिवासी समाज म होवत अत्याचार संग जल, जंगल अउ जमीन के बरपेली कब्जा जइसन मुद्दा ला प्रमुखता से देखाय जाही। कुल मिला के कहे जाए तो ये फिल्म धरती आबा भगवान बिरसा मुंडा के जीवन के संघर्ष के संग वर्तमान समय के यात्रा ले संदेशात्मक सुखांत तक पहुंचही।